खाना में लिट्टी के साथे चोखा होला। अरे खाना में लिट्टी के साथे चोखा होला आ जे कुआरे में प्यार करेला ओकरा साथे धोखा होला। तो नमस्कार प्यार भुजे दो, हमरे नाम लिट्टी चोखा। आज हम 10-15 गो लड़की से प्यार कइले बानी, सब साली दिले पैसा हमरे के धोखा। ओ तो हाँ गौर खाम लो भैया लोग, हमारा शादी खातिर माई बाबूजी हमके बहुत तेजी आवेला। अरे हमारा शादी खातिर माई बाबूजी हमके बहुत तेजी आवेला आ उल्टा दहेज देहला के बाद भी सारा हमरा विवाह को अगुओ ना आवेला। यही के लेके बड़ा परेशान बनी। तनी मनी गौर खाम लो भैया लोग, अगुआ कहेला हमके कि लड़का ई बहुत खराब बा, सुरती बीड़ी गाजा के साथे पियती शराब बा। तो का करी भैया लोग, तोहनिए लो बतावो लो, जावना है सुनर लड़का के 10-15 गो लड़की धोखा दी आ ओकर दिल तोड़ले होई तो ओकर दिल बुकनी बुकनी ना भइल होई। तो उहे टूटल का दिलवा जोड़े खातिर हम शराब पिए नी, तो वो सरवा हमरे के खराब कहता रुसन। तो भैया लोग हम बहुत परेशान में बानी। अरे हम दारू पिए नी तो अबे हम जिए नी, आपन बुकनी बुकनी दिलवा बिटोर बिटोर के सुई डोरा से सिए नी। तो भैया लोग हमहू धीरे धीरे न समझदार हो गइल बानी, खाली हमार दिलवा जुट जाए दलो तो फिर लड़की पटाए, अपना मीठी मीठी बात में फंसाए आ धीरे से शादी क के चिमनी पर ले जाके खटाए। हम आराम से प्लास्टिक मार के दाल भात खाए। तो ये भैया लोग ये वीडियो कैसन लागल, अगर वीडियो अच्छा लागल हुई तो लाइक को दियो लो आ चैनल के सब्सक्राइब ना कोई लोग बोलो तो सब्सक्राइब कर लियो लो मर दे। हो